राम राम, राम राम। एक रिद्धि सिद्धि रे बारे में बात हुणाऊं। एक रिद्धि, एक सिद्धि, दो ही बहनों ही। दो ही बहनों ही जको हारो दिन बे रसोई रे मोय रहती, खाणो बणावती। खाणो कने पांच जनों रो बणावती। भाई रिद्धि न सिद्धि न, अरे शुभ न लाभ न गणेश, ए घर में पांच भाती होता। यो कन भाई पांच जनों रो खाणो बणावती, जड़े गणेश जी जीमण आता। एक दो मेहमान बे बणाई लावता। तो ई बो एक दो दिन दांत भिड़िया भाई के भाई जीम जूठ रया, हेंग बो खाणो पांचों जनों रो बो गणेश जी आप जीम लेता। तो ई कहो, कहतो के भाई, आज हूँ तो के धापो ही को। रिद्धि सिद्धि के कोई बिचारे आज पांचों जनों रो थे खाणो जीमो हो, मोरे तो हेंगों रे जीमणो ही है। थे जीम गया पूरो खाणो, तो ई के हूँ तो आज धापो ही कोई। यो का दूजोड़े दिन रिद्धि सिद्धि दो ही बे परी रसोई घर में पूरो मण भरो बणायो खाणो के आज तो गणेश जी ने पूरा ही जीमान तिरपत कर देवां। यो कान भाई 33 भोजन, 32 आइटम बणाया, 33 आना 32 भोजन बणाया। बणा शुभ लाभ तो खेलने गया परा। जड़े गणेश जी आया जीमने, एक दो आपरे मेहमानों ने भेळा ही लावता, कठे बारे मो जाता तो मेहमानों ने बे ले नी आवता। यो कान मेहमानों ने जीमाया, जीम जूठ गणेश जी जीमने बैठा। रिद्धि सिद्धि रे जीमणो रहतो, शुभ लाभ रे जीमणो रहतो। गणेश जी पूरो बो मण भरो हो जो बो ही खावत लीधो। रिद्धि सिद्धि कहो, मैं तो के खाणो बणा बणा तो गणेश जी थोड़े तंग आई रही। मैं माओ में तो परेशान होगी के। मैं मोरे पीर जाऊं के खाणे इतो खाणो माओ हन जावे ही कोई। रिद्धि सिद्धि आपस में दोनों बात कर ली। बात की दूसरे दिन होयो, ए दो ही भाई रवाना हुई रिद्धि सिद्धि। गणेश जी कहे, मने तो भूख लगी है। तो रसोई घर में जाओ जको, होवे जको थे थोड़े जीम लो। रसोई घर में कोई थोड़ा थोड़ा कोई पकवान पड़िया हा। बोले गणेश जी, मण भरो जीमे जको गणेश जी रो पकवान होवे ही कोई। यो का रिद्धि सिद्धि दो रवाने आपरे पीर गी परी। पछे गणेश जी रसोई में बड़िया। जीमण ने बैठा, जिते शुभ लाभ बारे कोई खेलने गयोड़ा, बे ही आया। के पापा, पापा, के माँ कठे के? तो थार माँ तो नोनो ने गई है के। आ रिद्धि सिद्धि दो ही के, आ ननियाल गई है। तो हमें तो मने के भूख लगी। का वो गणेश जी तो आळ कर दियो, शुभ लाभ ने वो एटो लारो बसोड़ो हो न, बोने जिमाए। यो का जैसे गणेश जी कहो, हमें आ भूख क्यों मिटे, मने तो भूख लगी, बढ़िया शानदार के। हमें कोई जो कोई के कठी कोई टीकू पत्री बीजी आवड़ी नी है, पत्र बीजो के। देखो कठी आयोड़ो है तो मैं मोरे जाऊं जीम आऊं। का भाई टीकू पत्री तो दाई पड़ी बेलकी उड़ी, पण माथे यो लिखोड़ो रिद्धि सिद्धि और शुभ लाभ गणेश। ओ, हमें हेंगों ने कठे भेळा करूं के? रिद्धि सिद्धि अठे है ही नी। उन्हें तो कोई उपाय मिले ही कोनी के, एकलो तो जाइए कोनी। बोने दोनों ने भेळे जाणो पड़े। हमें कोई करो? यो का विचार कियो, हूँ तो मारी माँ कने जाऊं, माता पार्वती कैलाश पर्वत पर है, उठे जान जीम लाऊं के, दूसरा कार्ड तो घणा ही आवड़ा पड़िया, पण के हेंगों ने भेळी लाणी के, एकलो जाइए कोनी। जान माता पार्वती कने ऊभो रह्यो कैलाश पर्वत पर। का माँ कहो के बेटा तू आज के एकलो कीकर आयो के? तो के माँ, पहलो मने खाणो खणा, पछे तने कोई बात बताऊं। का भाई माँ उठी पार्वती, गणेश जी ने वो खाणो खणायो। खाणो खणा जीम रे, हमें बेटा के तू एकलो कीकर आयो? तो के माँ, मारे भोजन हूँ बे आवड़ी तंग। दो जणी है तो बे के मैं तंग होगी, मैं तो मोरे पीर जाऊं के मैं खाणो तो बणे को कर दी। तो के बेटा तू जीम ले, हालो पे रिद्धि सिद्धि ने मनावणे हालो। यो कन धके धके गणेश जी, लारे माता पार्वती। बोई आई, बोई आई, ठेठ घरों रे बरोबर आई। का पार्वती बोली, बेटा, आज पकवान ही बा आवे। तो के माँ, पकवान कुण बणावे के? तो के ना, कुण के, किनी बात आज पकवान री बा आवे। यो कन माँ पार्वती न गणेश जी दोई रसोई में गया न का बे रिद्धि सिद्धि दोई पकवान बणावे बे। तो के मैं तो थने बहू मनावणे आया वां रिद्धि सिद्धि ने रे। तो के माँ, मैं तो जाण्यो भाई शुभ लाभ लारे एकला रह गया। तो कोई मोरे तो आणो हो कोई, गणेश जी मैं तो तंग आवड़ी, खाणो बणा बणा। बस शुभ लाभ री मोने होती टेंशन। इण वास्ते मैं तो आई री पासी। का पार्वती माता कहे, जोर कियो बेटा, आज पीर में तो कद जाइजे न कद रहीजे के। यो कौन आज पीर में तो रही ही के। तो के माँ के मैं तो के भाई शुभ लाभ री चिंता होती मोने, एकला ने छोड़ गी परी। पछे भाई वे खाणो बणावती जीमता। हे भगवान महाराज बापजी, आ गणेश जी री बात ही पूरी।